पालिश म बुढ़वा जवान होगे रे, पालिश म बुढ़वा जवान होगे रे, मॉडल जमाना म बवाल होगे रे, मॉडल जमाना म बवाल होगे रे। जादा तन म लगा झन दाग, ए धोए ले घलो नइ धोवाही। हो जाही होली कस राख, ए आगी म तोला लेसवाही। सतनाम के भरे रवानी, गुरु बालक दास के कहानी। सतनाम के भरे रवानी, गुरु बालक दास के कहानी। सतनाम के डंका बजाए हे। जय जोहार और नमस्कार संगवारी हो, आप मन देखत हव सीजी मैना चैनल और मैं डॉक्टर सुरेश बंजारे। आज हमर बीच में हवय प्रमोद आदिले जी। ई मन अभी के उभरता हुआ कलाकार संगवारी हो, जेकर मन के गाना हा यूट्यूब मा धूम मचावत हे। और प्रमोद कुमार जी मन आज हमर पास सीजी मैना इंटरव्यू चैनल मा इंटरव्यू देहे खातिर बर आए हवय। तो चला हमन इकर से बैठ के गोठ बात करथन। तो प्रमोद कुमार जी, आप मन ला जय जोहार। जय जोहार भैया। तो आप मन सीजी मैना इंटरव्यू के दर्शक मन ला बताहव कि आप मन अभी कतेक गाना आप रिकॉर्ड कर चुके हव और कौन कौन सा गाना मार्केट में आप मन के अच्छा बजत हे, प्लस आप मन के पता ल बताहा कि आप मन कहाँ रथव, का काम करथव, कतेक पढ़ाई लिखाई करे हव, तेला सारा चीज ला आप मन दर्शक ला विस्तार से बताहा। सबसे पहली तो भैया, आपके सीजी मैना चैनल के जम्मो दर्शक संगवारी मन ला मोर तरफ से जय सतनाम, जय श्री राम अउ जय जोहार करत हौं। अउ मोर नाम हे प्रमोद आदिले। मैं हा एक छोटे से गांव हे लमेर, जानत होहो तो जानत होहो, लमेर के रहने वाला हूँ। अउ मोर पढ़ाई लिखाई हो गए हे, पोस्ट ग्रेजुएट करे हूँ मैं हा, हिंदी साहित्य में एमए हूँ, है ना। अउ गीत गोविंद के लिए तो खैर रुचि ह मोर जेनेटिक टाइप हे। पिताजी भी गाना गाथे, बड़े भैया गाना गाथे, त ओही माहौल म ना महू ला गीत गोविंद गाए के रुचि बढ़िस अउ गाए ला शुरू करेंव। अउ जहाँ तक गाना वाली बात हे, तो अभी तो उतना प्रसिद्धि नहीं मिल पाए मोर गाना मन ला। करीबन 10-12 गाना निकाल चुके हँव मैं हा। हाँ, वैसे हे। त प्रमोद जी, हमन ये जानना चाहबो दर्शक के लिए कि आप मन के जो गाना हे, वो तो यूट्यूब में 10-12 गाना रिकॉर्ड हो चुके हे, लेकिन आप मन ला अभी के डेट में मंच मिलथे, नहीं मिले, एकर बारे में बताओ। नहीं, अभी तो खैर मंच के मोला नहीं मिल पाए, मंच नहीं मिल पाए। कोशिश हवय के मंच मिले, अपन प्रतिभा ला प्रसारित कर पाँव, दिखा पाँव। जी। अउ ओकरे माध्यम से प्रसिद्धि मिलतिस थोड़ थाड़, तो कलाकारी म अउ आगे बढ़तेन। अउ सब ला रहिथे, गायक हे कि कोई भी प्रकार के कलाकार हे, ओला आगे बढ़े के ललक रहिथे, अउ ओही ललक म धीरे से लगे हवन। तो प्रमोद जी, आप मन ये बताओ कि जैसे कलाकारी के दौर म आप मन आ पड़े हो, तो कलाकारी तो एक पार्ट टाइम के जो अभी आप मन के शौक हे कि देवत, तो अपन दिनचर्या चलाए खातिर बर ऐसे का काम करथो जेकर से आप मन के दिनचर्या के भरण पोषण के आवश्यकता के पूर्ति होथे? हाँ, सही। तो मैं तो ऐसे प्राइवेट, हमर बगल म घुटकू ग्राम हे, वहाँ प्लांट हवे, कोयला प्लांट, तो वहाँ जाथौं। अउ जैसे खाली हो गए तो खेती किसानी कर लेथौं घर के काम म। बस यही दिनचर्या के साधन हवय अभी, नौकरी वोकरी करत रहिथन प्राइवेट। तो चला संगवारी हो, ये परिचय तो बीच बीच में कुछ कुछ जानकारी हमन लेते रहिबो कि देवा। तो सबसे पहले हमन आदिले जी से एक गाना सुनत हन, जेन इनकर मतलब वो रिकॉर्ड हो चुके गाना है या इनकर पसंद के जो भी गाना होही, वो गाना सुन लेवत हन। ठीक है भैया। और मोर जो एक ठो गाना है, जेन ला मैं अपन यूट्यूब चैनल में डाले हूँ, मोर पिताजी के लिखे हुए श्री छोटेलाल आदिले के, वो गाना ला सुनाहूँ आप मन के समक्ष। पालिश म बुढ़वा जवान होगे रे, पालिश म बुढ़वा जवान होगे रे, मॉडल जमाना म बवाल होगे रे, मॉडल जमाना म बवाल होगे रे। यूट्यूब चैनल म दुनिया दिखत हे, यूट्यूब चैनल म दुनिया दिखत हे, डोकरी बिचारी हलाकान होगे रे। पालिश म बुढ़वा जवान होगे रे, मॉडल जमाना म बवाल होगे रे, मॉडल जमाना म बवाल होगे रे। रंगा चंगा अब फैशन ह बढ़गे, भोभला घलो म जवानी ह चढ़गे। पालिश उखड़गे त खजरी उमड़गे, धर के कंघी जी घसरे ल भिड़गे। यूट्यूब चैनल म दुनिया दिखत हे, यूट्यूब चैनल म दुनिया दिखत हे, डोकरी बिचारी हलाकान होगे रे। पालिश म बुढ़वा जवान होगे रे, मॉडल जमाना म बवाल होगे रे। तो देखा संगवारी हो, अभी हमर बीच म आदिले जी मन गाना, जबरदस्त गाना के बोल बताइन हे कि देवा कि पालिश म बुढ़वा जवान होगे रे। मैं सुबह संगवारी हो, मैं ऐसे मतलब मॉर्निंग वॉक म रहेंव तो ओतका समय एक दार बेचने वाला भाई आए रहिस हे, वहू बतात रहिस कि भैया आजकल के दार म पालिश चढ़े रथे। तो क्या चमकत रहिस संगवारी हो, दार ह पालिश म, तिंवरा दाल ल राहेर दार बनावत हे, राहेर दाल ल पता नहीं अउ का का बनावत हे, बटर दाल ल पालिश डार के राहेर दाल खवावत हे। खैर, ऐसे पालिश चढ़ गे, मतलब कुछ भी कर सकत हे। तो वैसे बुढ़वा ह पालिश लगा के जवान बनत हे। आज हम सबे देखत हन कि 60-70 साल के बुढ़वा, वृद्ध, सीनियर सिटीजन मन पालिश लगाथे। पीछे ले देखबे तो जवाने दिखथे और सामने ले तो भाई जैसे हे तैसे हे। तो संगवारी हो, ये तो होइस हमर एक, कहि देवा कल्पना के भाई पालिश में का का चीज हो सकथे। तो हमन इकर पारिवारिक फैक्टर के बारे में जान लेवत हन आदिले जी मन के। तो आदिले जी, आप मन ये बताए के कोशिश करिहो कि आप मन कै भाई बहन होथव और आप मन के भाई बहन कितना छोटे छोटे और बड़े बड़े हवय, मन का करथे? तो हमन तो दू भाई होथन अउ बहन, चार बहन हे अउ सब अपन दिनचर्या म, अपन जीविकोपार्जन म व्यस्त रहिथे। अपन अपन अब शादी वादी होए के बाद ना सब अपन दिनचर्या म व्यस्त हो जाथे। तो ऐसे हे, पर एके म हमन एके साथ रहिथन, बड़े भैया अउ मैं। मोर बड़े भैया भी गाना गाथे। हाँ। तो आप मन के बाल गोपाल कै जने हवे? अभी तक तो बाल गोपाल नहीं हो पाए मोर। अच्छा। शादी बस होए कि? हाँ, शादी बस होए। तो संगवारी हो, शादी करे हवय अभी आदिले जी मन, और अभी मन कहि देवा कि शादी ल लेके ही चलत हवय कहि देवा, अभी फैमिली प्लानिंग के कोई इमन डिसाइड नहीं करे हवय। तो आदिले जी, आप मन अपन एक पसंद के और दर्शक मन ला सुंदर सा गीत सुनावा। पसंद वाली बात है तो मोला तो खैर नीलकमल ला मैं अपन गुरु के तौर में लेता हूँ, तो उकरो एक ठो गाना गुनगुनाना चाहूँ आपके यूट्यूब चैनल के माध्यम ले। बिल्कुल। जादा तन मा लगा झन दाग, ए धोए ले घलो नइ धोवाही। हो जाही होली कस राख, ए आगी म तोला लेसवाही। बड़ मीठ लबरा हे तन के चिरैया, टुटहा खोंधरा के जतन करैया। बेरा कुबेरा के नइ हे ठिकाना, हरि भजन मा ध्यान लगाना। जनम दिन बर मोर संगवारी, मोर संगवारी है राम। अतने गुनगुनाना चाहूँ भैया। संगवारी हो, आप मन के सामने अभी डाहिरे जी मन जो है, आदिले जी, सॉरी, आदिले जी मन अभी नीलकमल वैष्णव जी के गाना का सुनाइन हवय कहि देवा। और संगवारी हो, इनकर गुरु भक्ति है और एक मतलब मन के जो सपना हे ओला गुरु बनाए के, तेन हा एकलव्य और द्रोणाचार्य टाइप के हवय कहि देवा। ना तो ओकर संग कभी एमन हारमोनियम म बैठे हैं, देखे होही मंच म, लेकिन एक साथ बैठ के शायद मैं समझता हूँ कि घंटों बात नहीं करे होही। नहीं हो पाए। लेकिन इमन के गाना का सुन सुन के इमन मन ही मन नीलकमल वैष्णव जी ला गुरु मानथे और गुरु मान के ओकरे तरह गुनगुनाथे, ओकर गाना ला अपन हृदय में बसाए हुए के चलत हे कहि देवा। तो ऐसे भी भक्ति होथे संगवारी हो, ठीक द्रोणाचार्य और एकलव्य की तरह। काबर कि द्रोणाचार्य ह एकलव्य ला धनुर्विद्या नहीं सिखाओं करके बोलिस, तो वो ह एक मूर्ति बनाई गुरु द्रोण के और अपन धनु अभ्यास ऐसे करिस, ऐसे करिस कि अब बाकी की चीज तो आप जानते हो। तो संगवारी हो, कहे बर तो बात बहुत सारा हवय। चलो एक ठी गाना और सुन लेवत हन। एक गाना अउ हे, जेन मोर यूट्यूब चैनल म हे, प्रमोद आदिले ट्यून्स सीजी म। मोर मित्र मिलन मलरिया, जेन ह मोला प्रोत्साहित करके गाना दिस, अउ वही जगह ले मोर गाना के सफ़र ह ए यूट्यूब के जगत म आइस हे, त ओ गाना ल गुनगुनाना चाहूँ। याद करे ल पड़त हे, रोकवा। बंद कर। तो भैया, मोर पंथी गीत हे, जेन डीवीआर गाना में रिलीज होए हे, गुरु बालक दास जी ऊपर पंथी गीत हे। सतनाम के भरे रवानी, गुरु बालक दास के कहानी। सतनाम के भरे रवानी, गुरु बालक दास के कहानी। सतनाम के डंका बजाए हे, सतनामी के एकता बर बाबा जगह जगह मरौटी लगाए हे। सतनामी के एकता बर बाबा जगह जगह मरौटी लगाए हे। तो संगवारी हो, ये रहीन कि सतनामी समाज के अभी ये सामने में संगवारी हो, दिसंबर महीना आवत हे और दिसंबर महीना आवत हे तो पंथी के भरमार रही। तो ये सीजी मैना इंटरव्यू चैनल देखइया जम्मो संगवारी मन ला मैं ये कहना चाहत हूँ संगवारी हो कि अगर आप मन के गांव में अगर कहीं प्रोग्राम हेतु आवश्यकता है कलाकार के, तो प्रमोद भाई ला एक बार ट्राई कराओ। बिल्कुल, जहाँ तक मोर विश्वास है कि आप ला निराशा नहीं होए दिही और रात भर झमाझम कार्यक्रम करही और आप मन के फुल मनोरंजन करही, क्योंकि ये अभी युवा कलाकार हैं, थके वाला कोई बात नहीं है। तो संगवारी हो, वही जगह मा अपन जो इंटरव्यू के सिलसिला है, तेला हमन समाप्त करत हन। एकर पहली मैं आप सबे झी ल कहना चाहत हूँ कि अगर आप म कोई टैलेंट है, आप गायक हो, वादक हो या किसी भी प्रकार के प्रतिभा के धनी हो, तो एक फोन सीजी मैना चैनल ला करो। सीजी मैना इंटरव्यू चैनल आपके इंटरव्यू लिही और आपके आवाज़ और आपके प्रतिभा ला जन जन तक फैलाही संगवारी हो। तो हमर नंबर हवय 8839838687 और दूसरा नंबर है संगवारी हो 9302156910। तो संगवारी हो, यही जगह में अपन हमन वाणी के विराम देवत हन। तो प्रमोद जी, आपका जय जोहार। जय जोहार भैया।